आम गोटे मिनिट माँ को नाम जप करवा। मा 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 करुणामयी माँ परम प्रभु श्री अरविंद उपस्थित समस्त मातृप्रेमी भाई भूणी मान को मोर नमस्कार। आपणकर गाँ को आम आसीचु सामने गोटे फोटो रखिलुणी कौन फूल फूल देकी सजेलुणी आपण को डाकिकी बसैलुणी भावुए ये दीदी तो आसिक आगुरी आमको सब कहती या आज से भाई आमको से दीक्षा फिक्षा दवा योजन बोधे जड़े भाई को धरिक आस आमको निहाती आज दीक्षा देवे देखिए छाड़े ना छाड़े नहीं दीक्षा नेला जा छड़ा हम से सब दीदी भेड़ ये आमको एकाठी कर बसई नाई आम एठी आपण किसी दीक्षा दबू ना धर्म आपणकर बदलू नहीं आपण जो धर्म ग्रहण करूँ जो दीक्षा नौ नियंतु आम आज गोटे शिक्षार कथा कहबू कौन से शिक्षार कथा मनीष आज दुख पाउची केवल ता अज्ञानता पाई मनीष आज हंतसंत होउची तार कारण होउची जोथि पाई से संसार को आसीची ता भूल जाइची बोली कौन पे आम संसार को आसीचु आम के जानिचु संसार को आमको किए पठेइची से कथा कौन जानिचु को प्रकार जीवन बंचिया कथा आम कौन से कथा जानिचु ताले आम जानिचु कौन जन्म हबू बाप माँ आमकर जत्न नेबे तापर छोटरू बड़ हबू बड़ होला स्कूल रे पाठ पढ़ू तापर पाठशाठ पढ़ी बुद्धि टिके हेले ज्ञान टिके हेले रोजगार करने कौन गोटे बाट बाहर करू तापर घर द्वार करू बासा हबू छुआ पिलार बापा माँ हबू तापर सेमानकर टिके जत्न छुआ पिला हेबे ताकर जत्न नबू तापर बुढ़ा बुढ़ी जो रोग बाग हम मरबू आईटा आम इच्छार कौन हो पृथ्वी को जी आस तार हम आमर कौन नुआ है पृथ्वी रे जे जन्म हम सी यही रूप देके आसो सबु कथार गोटे नियम मनीष चलती खाली मनीष बोली नुह समस्ते गोटे नियम चलते कौन जन्म हे बढ़े बुढ़ा हे मरबे एटा समस्त अच्छी ना नाई कहतु भौणी मैंने कहतु आम जन्म होचे तापर बड़ होचे पुणी बुढ़ा ही जाऊे पुणी मर जाऊे ए समस्ते ना आमे बस तेरे आमको ए संसार कम पठाला केबे मुंड को ढुकेनु तुमको किए कही ना कहीं से विषय मुंड आम तो स्कूल रे आमर दीदी माने कि आम सार माने कही ना आमे कल पढ़ीचु चक कल अ क ख संख्या चिन्चु बही किसी पढ़ीचु परीक्षा पत्र देचु क्लास पर क्लास पास करके जाइचु तापर दूर दूर है गलुनी किए षष्ठ किए सप्तम किए पंचम रही सैला तापर बादाम चाष कलु मौल तोड़लु आउ कौन कलु जीविका उपार्जन कलु ए भाया जीवन बंचिलु हेले कौन पाई आमुके संसार को पठा जाइछि आमे जानी पारलु नहीं जे पर्यंत जानी नथिबा आमे से पर्यंत दुख भोगुथिबा जो दिन जानी जीवा से दिन दुख पाइबा नहीं मनीष खाली कहूँ मोर बहुत टंका हो जाता मुझे सुखी जाती सतरे भौणी माने एना जनका कोटी लेखा टंका दि जाव सुखीबे ना
ଶୁଖେଇବେ ନା କୁହନ୍ତୁ? କୋଟିଏ କୋଟିଏ କେତେ ଜାଣିଛନ୍ତି ତ? 100 ଲକ୍ଷ, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କି 100 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦିଆଯିବ। ଶୁଖେଇବେ ନା? ପବନକୁ କୁହାଯିବ ତୁ 10 ମିନିଟ୍ ପାଇଁ ପଳେଇବୁ, ସଂସାରରେ ରହିବୁନି, କିନ୍ତୁ କୋଟିଏ ଟଙ୍କା ଦିଆଯିବ। ଟଙ୍କା ବଞ୍ଚେଇବ ତ? ଆଉ କୋଟିଏ ଟଙ୍କା ବଞ୍ଚେଇ ପାରିବ ନାଇଁ? ତାହେଲେ ପବନ ଟିକକ ନହେଲେ ବଞ୍ଚି ପାରିବା ନା? ପବନ ଟିକେ ଯଦି ନହବ ବଞ୍ଚି ପାରିବା କି? ତାହେଲେ କୋଉଟା ବଡ, ଟଙ୍କାଟା ବଡ ନା ପବନଟା ବଡ? ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ମଣିଷ ପାଖରେ ଟଙ୍କା ଜୋର ଅଛି ବୋଲି ତାକୁ ରୋଗ ହବ ନା ନାଇଁ? ରୋଗ ଆମ ଗାଁକୁ ଆସିଲେ କଣ ଡରିକି ପଳେଇବ? ତମର ଏତେ ଟଙ୍କା ଥିଲା କି? ମତେ ଟିକେ ଆଗରୁ କହିଲନି, ମୁଁ ଆସିନଥାନ୍ତି। ମୁଁ ଜାଣିଥିଲି ଆଗରୁ ଆସିନଥାନ୍ତି। ରୋଗ ଏଇଆ କହିବ? ତମ ଘରେ ଯଦି ବହୁତ ଟଙ୍କା, ରୋଗ ତମ ଘରକୁ ଆସିବ ନା ନାଇଁ? ନା ବେଶୀ ବଡ ବଡ ରୋଗ ଆସିବ? ମଣିଷ କାହିଁକି ଦୁଃଖୀ ହଉଛି, କାହିଁକି ରୋଗ ପାଉଛି? ଭଗବାନ କୃପା କରିକି ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ଦେଇଛନ୍ତି। ଯୋଉମାନେ ଟିକେ ପାଠଶାଠ ପଢିଲେ, ବଡ ବଡ ଅଫିସର ହେଲେ, ତାଙ୍କୁ ସରକାର ବହୁତ ଦରମା ଦେଲା ନା ନାଇଁ? କାହାକୁ 1.5 ଲକ୍ଷ, କାହାକୁ 2 ଲକ୍ଷ, କାହାକୁ ଲକ୍ଷେ, ସବୁ ଦରମା ଦେଲା। ହେଲା? ଆଉ ଆମମାନେ ସମସ୍ତେ ବିଲରେ ଖଟିଲେ, ଖାଇଲୁ। ମଜୁରୀ ଟଙ୍କା ଦିନକୁ 200 କି 300 ଦଉଥିବ, ସେଟା ବି ଭାରି କଷ୍ଟ। ହେଲା? ତାହେଲେ ଏଇ ଯୋଉ ଅଧିକ ପାଠ ପଢିକି ଅଧିକ ଟଙ୍କା ପାଇଗଲୁ, ଯେତିକି ପାଇବା କଥା ତାଠୁ ଆମେ ଅଧିକ ନେଇଗଲୁ। ଏଇଠି ଆମେ 50 ଜଣ ଅଛେ, ମୁଁ ଏଠି ରଖିଲି 50,000 ଟଙ୍କା କି 50ଟା ଚକୋଲେଟ ରଖିଛି, ଜଣକା ଗୋଟେ ଗୋଟେ ନେବା କଥା। କାହାକୁ ଚକୋଲେଟ ଭଲ ଲାଗିଲେ କିଏ 2ଟା ଧଇଲାଣି, କିଏ 4ଟା ଧଇଲାଣି, କିଏ 5ଟା ଧଇଲାଣି। ଆଉ ଅନ୍ୟମାନେ ପାଇବେ ତ? ପାଇବେନି। ଯେଠି ଅଧିକ ଚାଲାକିଆ ଥିବ ସେ 2-4ଟା ଧଇଲାଣି, କିଏ ତାର ମତେ ପକେଟରେ ପକେଇ ଦେଖୁନ ମୋର ନାହିଁ କହିକି ଆଉ ଗୋଟେ ଧଇଲାଣି। ଚାଲାକିଆ କରି ଟାଉଟରି କରି କିଏ ଅଧିକ ତାର ନେଇ ଚାଲିଛି, ଯାହା ଫଳରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର କମିଗଲା, ପାଇଲେନି। ଯିଏ ନ ପାଇଲା ସେ ଦୁଃଖ ରହିଲା, ଯିଏ ପାଇଗଲା ସେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲା। ଗୋଟେ ଜାଗାରେ ମୁଁ ଗାତଟେ ଖୋଳୁଛି, ଆଉ ଗୋଟେ ସେ ମାଟିଟା ପକଉଛି, ତାହେଲେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଉଚ୍ଚା ହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଖାଲ ହେଲା, ଗୋଟେ ଜାଗାରେ ଉଚ୍ଚା ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଖାଲ ହେଲା। ତେଣୁ ଗାତଟେ ନ ଖୋଳିବାକୁ ପଡୁଥିବ, ଉଚ୍ଚାଟା ହେଇ ହବ କି? ତାହେଲେ ଯୋଉ ଧନୀ ସବୁ ହେଇଯାଇଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଯେତିକି ଟଙ୍କା ଦରକାର ନାହିଁ ତାଠୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ନେଇଯାଇଛନ୍ତି, ସେମାନେ ଭାବୁଛନ୍ତି ଭାରି ସୁଖୀ ହେଇଛନ୍ତି, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଗରିବ କରିଛନ୍ତି, ଦୁଃଖୀ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ମା ଆସିଛନ୍ତି ଶିଖେଇବେ, ଦେଖ ଟଙ୍କା ତମର ନୁହେଁ, ପବନ ତମର ନୁହେଁ, ପାଣି ତମର ନୁହେଁ, ମାଟି ତମର ନୁହେଁ, ଆକାଶ ତମର ନୁହେଁ, ଅଗ୍ନି ତମର ନୁହେଁ। ତାହେଲେ କୋଉଟା ଆମର? କୋଉଟା ଆମର? ସେଇ କଥାଟା ଆମ ମୁଣ୍ଡକୁ ଢୁକି ନାହିଁ, ବୁଝିଗଲା? ଏଇ ମା ଆମକୁ ଶିଖେଇବେ, ଦେଖ ଧର ଆମର କଳି ଲାଗିଛୁ, ପଡିଶା ଘର ସହିତ ଆମର କଳି ହେଇଛି, କଥାବାର୍ତ୍ତା ହଉନି। ଆମ ଘର ପବନ କହିବା, ଦେଖ ପଡିଶା ଘର ସହିତ ଆମର କଳି ହେଇଛି, ମାସେ ହେଲା କଥା ହଉନୁ, ତେଣୁ ତୁ ଆମ ଘର ପବନ ତାଙ୍କ ଘରକୁ ଯିବୁନି। କଣ ପବନ ରହିବ ନା ଯିବ? ଆମ ଘରର ପବନ ଟା ତାଙ୍କ ଘରକୁ ଯିବ ନା ନାଇଁ? ଯିବ ନା ନାଇଁ କୁହ? ଭଉଣୀ ମାନେ କୁହ, ଯିବ ତ? ନା ଆମ ଘର କଳି ଲାଗିଛି ତାଙ୍କ ସହିତ ବୋଲି ଆମ ଘର ପବନଟା ତାଙ୍କ ଘରକୁ ଯିବନି? ଯିବ। ଠିକ ସେଇଭଳିଆ ଯଦି ଆମ ପାଖରେ ବହୁତ ଟଙ୍କା ରହିଯାଇଛି, ଭଗବାନ ଗୋଟେ ବାଟ କରିଦେବେ, ପଳେଇଯିବ। ଟଙ୍କାକୁ ନେଇକି କେହି ସୁଖୀ ହେଇପାରିବନି, ସୁଖୀ ହବ ଏଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲେ। ଯିଏ ଭଗବାନଙ୍କୁ ଯେତିକି ଡାକିବ ତା ପିଛା ପିଛା ସୁଖ ଗୋଡେଇବ। ଏଇ ଦିଦି କହିଲେ ସମସ୍ତେ ଡକା ଡକି ହେଇକି ଆସ, ଆପଣ ମାନେ ଆସିଲା ବେଳେ ସବୁ ଛାଇକି ସାଙ୍ଗରେ କାହିଁ ଧରିକି ଆସିଛନ୍ତି କୁହନ୍ତୁ? ଛାଇକି ତ ଡକା ହେଇନି। ଆପଣ ମାନେ ଆସିଲା ବେଳେ ଛାଇଟା ସାଙ୍ଗରେ ଆସିଛି ନା ନାଇଁ? ଚାଲିଲା ବେଳେ ଛାଇ ପଡିଛି ନା? ତାକୁ ତ ଡକା ହେଇନଥିଲା, ଡକା ହେଇଥିଲା କି?
ଗାଁରେ ସବୁ ଭୋଜି ଭାତ ହୁଏ ନା ନାହିଁ? ବାହାଘର କର କି ନାହିଁ? ଛୁଆର ଜନ୍ମଦିନ କି 21 କି ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କି ଠାକୁର ପୂଜା ହୁଏ ନା ନାହିଁ? ଭୋଜି ହୁଏ ନା? ଭୋଜି ହୁଏ ତ? ଭୋଜି ହେଲେ କ'ଣ କର? ସାହି ପଡ଼ିଶା ଲୋକଙ୍କୁ, ସମ୍ପର୍କୀୟ ଲୋକଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କର। ସେମାନେ ଆସନ୍ତି, ଖାଇ ଖୁଆକି ଯାଆନ୍ତି। କୁକୁରକୁ ଡାକିଥାଅ ନା? କୁକୁର ଡାକିଥାଅ, ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେଇଥାଅ। ବାହାଘର କଲ କାର୍ଡ ଦବ, ଗୁଆ ଦବ। କାହାକୁ ଦବ? ତମ ସମ୍ପର୍କୀୟ ମାନଙ୍କୁ ଦବ। ଆଉ କୁକୁରକୁ ଡାକିବ? କିନ୍ତୁ କୁକୁର ଆସିଥିବ ନା ନାହିଁ? କେତେବେଳେ ଆସିଥିବ? ଭୋଜି ଆରମ୍ଭ ହବା ଆଗରୁ, ରୋଷେଇ ଆରମ୍ଭ ହେଲା ବେଳଠୁ ଆସିକି ଜଗିଥିବ। ଯିବ କେତେବେଳେ? ଭୋଜି ସରିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖଲି ପକେଇଲେ ସେଠି ବି କାଉଁ କାଉଁ ହଉଥିବେ, ଯାଇନଥିବେ। ଯୋଉଠି ଖଲି ପକେଇ ଦେଇଛୁ ସେଠି କୁକୁର ଦଳ ଆସିକି କାଉଁ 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 ହଉଥିବେ, ଯାଇନଥିବେ। ତାଙ୍କୁ ଡକା ହେଇଥିଲା କି? ବିନା ନିମନ୍ତ୍ରଣ ଆସିଥିଲେ ନା? ସେମିତି ଭୋଜିର ବ୍ୟବସ୍ଥାଟା ହେଇଗଲେ କୁକୁରକୁ ଡାକିବା ଦରକାର ନାହିଁ, ଆପେ ପଳେଇ ଆସିବ। ହେଲା, ସେମିତି ଭଗବାନଙ୍କୁ ଖୋଜିବା ବ୍ୟବସ୍ଥାଟା କରାଯାଉ, ସୁଖକୁ ଡାକିବା ଦରକାର ନାହିଁ। କୁକୁର ଯେମିତି ଆପେ ପଳେଇ ଆସିଲା, ସୁଖ ସେମିତି ଆପେ ପଳେଇ ଆସିବ। କେବେ ଏ କଥାଟା ଚିନ୍ତା କରୁଛୁ? ଚିନ୍ତା କରନୁ। ହେଲା, ତେଣୁ ଭଗବାନ ଖୋଜିନୁ। କୋଉ ସୁଖଟା ସ୍ଥାୟୀ? ମୋ ଟଙ୍କା ଅଛି, ଚୋରି ହବ ନା ନାହିଁ? ଟଙ୍କାଟା ଆଜି ଅଛି, ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଯିବ ନା ନାହିଁ? ସେ ସ୍ଥାୟୀ ହେଇକି ରହିବ? ରହିବ କି? କିନ୍ତୁ ମୋ ଭିତରେ ଭଗବାନ ଦେଖିବା କିଏ ଚୋରିକି ନେଇଯିବ। ମୋ ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି, ଦେଖିବା ତାକୁ କିଏ ଚୋରେଇକି ନେବ? ନେଇପାରିବ? ବ୍ୟାଙ୍କରେ ରଖିଥିଲେ ଡକାୟତ ବ୍ୟାଙ୍କରୁ ନେଇଯିବ। ବୋମା ଫୁଟେଇ ଦେଇକି ବ୍ୟାଙ୍କ ଡକାୟତ କରି ଧରି ପଳେଇବ। ବ୍ୟାଙ୍କରେ ସବୁ ଡକାୟତ ମାନେ ପଶି ଯାଉଛନ୍ତି, ମ୍ୟାନେଜର କାହାକୁ ଦେଖେଇକି ବନ୍ଧୁକ ରଖୁଛନ୍ତି, ସବୁ ଚୁପ୍। ତାପରେ ସବୁ ଟଙ୍କା ପଇସା ବ୍ୟାଗ ଭିତରେ ଧଇଲେ, ଫୁର ହେଇଗଲା ପରେ ପଳେଇଲା, ସଇଲା। ବ୍ୟାଙ୍କ ବି ଡକାୟତ ହେଇଯାଉଛି, ଆମ ଘର ବି ଡକାୟତ କରି ନେଇଯିବେ, ସୁନା ରୂପା ଟଙ୍କା ପଇସା ସବୁ ନେଇଯିବେ। କିନ୍ତୁ ଏ ମାଙ୍କର ଯଦି ଆଶ୍ରୟ ନେଇଥିବା ବା ଭଗବାନଙ୍କୁ ଯଦି ଖୋଜୁଥିବା, ତାହେଲେ ଚୋର ଚୋରି କରିକି ନେଇପାରିବ ନାହିଁ। ଯାହା ଦରକାର ତ ଆସୁଥିବ, ଆଉ ଯାହା ଦରକାର ସେଇଟା ଆସିଯାଉଥିବ। ବ୍ୟାଙ୍କ, ମାଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କରେ ରହିଥିବ, ସେଠୁ କିଏ ନବ କୁହ? ଭଗବାନଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କରେ ଟଙ୍କାକୁ ରଖାଯାଇଛି, ଯେତେବେଳେ ଦରକାର ସେଇଠୁ ଆସିବ। ସେଟା ଏଟିଏମ୍। ଭଗବାନ ହେଲେ ଏଟିଏମ୍। କାର୍ଡ ଭର୍ତ୍ତି କଲ, ଯେତେ ଟଙ୍କା ଦରକାର ମାରିଲ, ଆସିଲା। କୁକୁରଟା ଟିକେ। ତେଣୁ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, ସୁରକ୍ଷିତ ଅଛି। ଆଉ ଆମ ପାଖରେ ରହିଲେ ଚୋରି ହବାର ଚାନ୍ସ ଅଛି, ଡକାୟତ ହେବାର ଚାନ୍ସ ଅଛି। ବହୁତ ଟଙ୍କା ହେଲେ ଆମ ଘରକୁ ଡକାୟତ ପଶିବାର ଚାନ୍ସ ଅଛି। ସତ ନା ମିଛ? ମୁଁ ଗୋଟେ ସତ ଘଟଣା କହୁଛି, ଶୁଣ। ଜଣେ ଭାଇ ଗୋଟେ ମାଙ୍କର ଅନୁଷ୍ଠାନ, ମାଙ୍କର ଗୋଟେ ଆଶ୍ରମ ବନେଇବେ ବୋଲି ଜାଗା ବାଡି କିଣିଛନ୍ତି, ଘର ଦ୍ୱାର ସବୁ କରିଛନ୍ତି। ସେ ଜଣେ ଇଞ୍ଜିନିୟର ଲୋକ, ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ଇଞ୍ଜିନିୟର। ସେତେବେଳେ ନିଜେ ଦରମା ତାଙ୍କ ଷ୍ଟାଫ ମାନଙ୍କୁ ଦଉଥିଲେ। ବ୍ୟାଙ୍କରୁ ଟଙ୍କା ଉଠେଇକି ଆଣିଛନ୍ତି। ବ୍ୟାଙ୍କରୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ଉଠେଇକି ଆଣିଲେ, ଡକାୟତ ମାନେ ତାଙ୍କ ପିଛା ଫଲୋ କରିକି ଆସିଲେ। 4 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ଉଠେଇକି ଆଣିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଷ୍ଟାଫ ମାନଙ୍କୁ ଦରମା ଦେବେ ବୋଲି। ସେତେବେଳେ ଖୁବ କମ କମ ଦରମା ମିଳୁଥିଲା, ମାନେ 10,000 12,000 ଏଇଭଳିଆ ଦରମା ସବୁ। ଆଜିକାଲି ତ ଜଣକା ଲକ୍ଷ ଉପରେ ଦରମା ହେଇଗଲାଣି, ଛାଡ। ତେଣୁ 4 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ବ୍ୟାଙ୍କରୁ ଉଠେଇକି ଆଣିଛନ୍ତି ଦରମା ଦେବେ ବୋଲି। ଡକାୟତ ମାନେ ଦେଖିଲେ ଟଙ୍କା ଇଏ ଉଠେଇକି ନେଲା ଗୋଟେ ଆଟାଚରେ, ତାଙ୍କ ଜିପ୍ ରେ ଆସିଲେ। ଡକାୟତ ମାନେ ତାଙ୍କୁ ଫଲୋ କରିକି ଆସିଲେ। ଯୋଉ ଆଶ୍ରମ କରିଛନ୍ତି, ସେ ଆଶ୍ରମ ପାଖରେ ଜିପ୍ ରହିଲା ଦୁଆରେ। ଏ ଆଟାଚ ବାହାର କଲେ, ଗଲେ ଆଶ୍ରମ ଭିତରକୁ ଗଲେ। ଡକାୟତ ମାନେ ସେ ଜିପ୍ ପାଖରେ ଜଗିଛନ୍ତି, ଗଲେ ତାଙ୍କର ସେ ଆଟାଚଟିକୁ ରଖିଦେଲେ। ଠିକ ସେଇ ମଡେଲ ଆଟାଚ ଆଉ ଗୋଟେ ତାଙ୍କର ଅଛି, ସେଇଟା ଧରିକି ଆସିଲେ। ଡକାୟତ ମାନେ ଭାବିଲେ, ହଁ ସେଇ ଆଟାଚ ଧରିକି ଆସିଲେ। ପୁଣି ଗାଡିରେ ବସିଲେ, ଗଲେ ତାଙ୍କ ଘରକୁ। ଡକାୟତ ମାନେ ଫଲୋ କରିକି ତାଙ୍କ ଘରକୁ ଗଲେ। ଭାଇ ତାଙ୍କର ଖିଆପିଆ କଲେ, ଆଟାଚକୁ ରଖିଦେଲେ, ପଳେଇ ଆସିଲେ।
डकायत मान देखिले खाली हाथ से आसिले टंकाटा कोउट रहिला ना घरे भाई जेमती पळै सारी डकायत मान तांका घरे पशिले अपा को भुजालटा देखेले ए अपा कहउचंदी अरे भाई मत भुजाली कहीं देखो कौन दरकार अच्छे कौन चाबी काट दियो सेटा तो कह मत चाबी काट देवी भुजालटा कहीं देखो बस ଆଉ ନିଅ ଚାବି କାଢି ନିଅ ଆସିଲାଣି ଯେତେବେଳେ ବସ କେତେ ଦିନ ପରେ ମୋ ଘରଟା ସହଜ କେହି ଆସନ୍ତିନି ତମେ ଆଜି ଆସିଛ ଅତି ଆତିଥ୍ୟ ଦେଖେଇ ଜଳଖିଆ ଖାଇବାକୁ ଦେଲେ ଚା ସରବତ କରି ଦେଲେ ଯାହାର ଯାହା ଦରକାର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ସୋଫାରେ ବସେଇଲେ ଆତିଥ୍ୟ କହିଲେ ମୁଁ ଏତେ ଦିନ ପରେ ମାଆଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣେଇବି ମୋ ଭାଇମାନଙ୍କୁ ପଠେଇଛନ୍ତି ମୋତେ ବଡ଼ ଦାୟିତ୍ୱରୁ ମୁକ୍ତ କରିଛନ୍ତି ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଖୁସିରେ तुमको दौची मो भाई माने मते केते बड़ दायित्व मुक्त करदेले चाबिकाठी धरे दीजिए फिर कोटा को घर चाबिकाठी को चाबिकाठी बते देले एटा ए लकर चाबिकाठी एटा आलमीरा चाबिकाठी एटा हम से थाक चाबिकाठी एटा ए रूम चाबिकाठी सब बते देले डकायत मन इच्छा खोलले टंका मात्र 1800 खंड टंका पाइले बाकी रूपा गहना किछि पाइले कागज पत्र न पाइले लुगा बेंच पाइले आ किछि पाइले ना तापरे छाड़ा किसी मिलला नहीं मो बेकार ठीक आसिले फोवाड़ी फोड़ा देकी सब पलैले जड़े किंतु अटकिला कहला रे भाई तुम्हें कहीं अटकिल ना तुम्हें ना किशनपुर कौन कहल जा हो भगवान कृपा करके मो भाई मान को पठे मत गोटे बड़ दायित्व मुक्त कर आमे तुम केमती भाई हेलु आमे तुमको कौ दायित्व मुक्त करुचु तुम बुझीपारनी ये जो घर द्वार टंका पैसा जमी बाड़ी जो संपत्ति कथा कहे प्रकृत संपत्ति हूँ भगवान मु खाली जगी मालिक मु नुहे तेणु तुम्हें आस आज घर द्वार चाबिकाठी सब मुझे धरे दी तुमको आज घर द्वार जमी बाड़ी सब कथा तुम नहीं जानी मु पूरा मुक्त हो गली किंतु तुम तो सब फोड़ फोड़ा दे पड़ेल से जो चोर जनक अटकी गला अपा गोड़ धोकी कांदिला मत क्षमा कर दियो कहला मु किए क्षमा करने जदि क्षमा करने को चाहूँ किए चाहूँ तुम भर जदि क्षमा करिए केवल माँ करिए जब तू भूल बुझीपारचु माँ को कह क्या घर द्वारा मालिक हूँ सी मु नुहे तू यदि भूल कर मालिक पाखे भूल कर मालिक तो क्षमा कर भूल माग माँ को फोटो पाखे विकल ही कांदिला चोर मत क्षमा कर दियो आज मु चोरी करी ना मुझे माँ को आश्रम रही सेवा करी रहा चोरी वृत्ति छाड़देला आश्रम रहा मझे तार देह पा खराब है आश्रम बहुत पैसा दे खर्च कर भल करेला शेष बंची पाइलानी मरीगला माँ का आश्रम जीवन टा कटे दी सेवा करके से जो व्यक्ति चोर होगा बर्तमान साधु होगी आश्रम रही सेवा कला केमिति कला किए बदलैला से तो भावुला मु भल काम कर भारी सुख रही पार था कि बर्तमान तार जो प्रकृति थिला बदली गला कि नहीं कि आम मनुष्यर प्रकृति भितर अनेक गोलमालिया अच्छी तेणु आम दुखी हो आम स्वभाव में अनेक गोलमालिया कथा अच्छी तेणु आम दुखी हो जदि ए माँ को आम ग्रहण करवा माँ बोली डाकिवा जो माँ आमको गढ़ी जे आमको तैयारी कर चाहिए बदले दो गोटे कारीगर माटी रे मूर्ति गढ़ुची जदि मूर्तिटा भंगा हो गला कि कोटी हाथ बर्षा नहीं गला कि गोड़ दीटार गोटे बर्षा नहीं गला पाद गुड़ाक यदि बर्षा नहीं गला कान जदि बर्षा नहीं गला कि मुहर जदि चेपा मेपी हो गला तार से कारीगर भांगी दे पुणी बनइब ना नहीं तेणु ये एमतीका कारीगर माँ आम ये केते जन केमती तैयारी कर देख कई क्या सहित मिशुचे आम कहीं क्या सहित मिशुनु समस्त मुँह अलग लगे कि नहीं किए क्या सहित मिशुचे ताले किए बड़ कारीगर कह
जो माँ एत सुंदर कर संसारटा गढ़ी आमको गढ़ी ताठू बड़ कारीगर आउ किए अच्छी से आदिमाता ये संसार को तैयारी करछि गछलता को तैयारी करछि मनुष्य मान को तैयारी करछि पशुपक्षी मान को तैयारी करछि आम मान को तैयारी करछि जे सबु किछि कला ताको भूली जाइछु ताको मन पकेनु आंटी बुद्धिया तो मनुष्यटा बुद्धिया नुहे कि मनुष्य बुद्धिया सी कह मोटे बढ़िया घर करी से एसी लगे खरा दिन आउ गरम लगे रंगीन टीवी लगे बड़ आजिकल सब पर्दा भाया बड़ बड़ टीवी सब लगे दौना सिनेमा देखला भाया सिनेमा हल बसला भाया लगे दौच एसी लगे दौच घर पूरा चिकचाक कर दौच केते लाइट सब डेकोरेट कर सजे दौच तापरे कौन कौन सब कर पूरा रोज रजा घर छुआ पूरा रही ऐस आराम कर किंतु से घर जो इलेक्ट्रिक तारटा ये जो खुंटर जो तारटा अच्छी ता सहित जोड़ा है कहना देखा एसी टा चलो कि टीवीटा चलो कि आम घरटा राति आगे आलुआ हम कि आम ग्राइंडर आम वाशिंग मशीन आम फ्रिज कि चलो कि घर कर 2 कोटी 3 कोटी 5 कोटी खर्च कर घर कर हेले कौन हम से घरटा अंधार होची राति से घरटा राति अंधार हो जाऊँ तेणु बुद्धिर काम कौटा आम घर को इलेक्ट्रिक खुंटा आसला इलेक्ट्रिक तार टना वाला बोली आम घर आलु हो पार तेणु इलेक्ट्रिक तार जो खुंट पाखे अच्छी ता सहित आम घर तार को जोड़िले सेठू करेन्ट जाई आम घरे पहुँचो ताला आम घरे बोर्ड लगेवा स्विच लगेवा बल्ब लगेवा टीवी लगेवा कूलर लगेवा वाशिंग मशीन लगेवा एसी लगेवा सब चलो जब खुंट तार सहित जदि जोड़ा है नहीं सब जीरो हो ना नहीं सब शून है मनीष सेमती कहे पुले टंका रखीदी है पुले टंका रखीदी आओ हो जहा जाऊ डाक्तर रोग हम तो हाँ हो डाक्तर देखे भल हो टंका रखी डाक्तर देखेबी रोग भल हम रोग भल हो बोली ग्यारंटी अच्छी आजिकल रोग भल हम बोली ग्यारंटी अच्छी कि जिते डाक्तर यदि रोग को भल कर दो था डाक्तर मान को रोग हुआ नहीं डाक्तर मान को रोग हो ना नहीं डाक्तर माने मरुचुं ना नहीं ये कोरोना हला डाक्तर माने मन ना अनेक डाक्तर मरीचंदी ताले जदि डाक्तर रोग भल करि पारुची ताले डाक्तर को केमती रोग हला से मला तेणु किए सुरक्षा दब माँ सुरक्षा देवे किए शांति दब माँ शांति देवे किए शक्ति दब माँ शक्ति देवे किए सुख दब माँ सुख देवे कि हमको ठीक बाटे चलेब माँ ठीक बाटे चलेबे तेना हमको जे ठीक बाटे चलेबे जे हमको ठीक शक्ति देवे जे हमको शांति देवे जे हमको स्थायी सुख देवे जे हमको सुरक्षा देवे जे हमको निरापद रखिए आमे से ही माँ को डाकिना जो मैंने किसी पारिबे नहीं आमे ताको डाकिछु कहीं आम से ज्ञानटा है आमे ना प्राइमरी स्कूल पाठ पढ़ुछु तो है बड़ बड़ गणित गुड़ाक आसुनी बुझे जो बड़ बड़ अंक सब अच्छी हाई स्कूल मानक से पाठ गुड़ा आसुनी आमे ना प्राइमरी स्कूल पढ़ुछु खाली संख्या चिन्हुचु अक्षर चिन्हुचु शब्द चिन्हुचु बहीर छवि को देखी खाली शब्द गोटे गोटे कहूँ हेले ज्ञान है कि जिते यही माँ को धरिबा ज्ञान आपे बाहर ये माँ को धरिले ज्ञान आपे बाहर क्या माँ हेले ज्ञानर भंडार है मोर ये कूटे गलची खरा दिने पानी सुखीगला गली से नलकूप नलकूप समस्त पानी टाणले से दिने सुखीगला जदि मुझे समुद्र सहित घर कनेक्शन टा देथिबी सुखिबो कि समुद्र पानी आसीबो सुखिबो आज समुद्र
ତା ସହିତ ଯୋଡ଼ି ହବା ସେ ହେଲେ କିଏ? ମା। ମା ହେଲେ ସବୁଥିର ମୂଳ ଉତ୍ସ। ଏଇ ମାଙ୍କୁ ଆମେ ଭୁଲି ଯାଇଛୁ। ମା କେ ଡାକିନୁ, ମା କେ ମନେ ପକେଇନୁ, କଣ ହବ ତାହେଲେ? ଯୋଉ ମାକୁ ଆମେ ଡାକୁନୁ, ମୋ ମାକୁ ମନେ ପକଉନୁ, ସେ ମା ଆମକୁ କାହିଁ ସୁରକ୍ଷା ଦବ? ତାପରେ ବି ଆମେ ସିନା ମନେ ପକଉନାହୁଁ, କିନ୍ତୁ ମା ମୋ ପାଖେ ପାଖେ ଚାଲି ଚାଲିକା ଯାଉଥାଏ ହେଲା। କେତେବେଳେ ହଠାତ୍ ଧର ଝୁଣ୍ଟି ବୁଲିବ ମା ଲୋ ବୋଲି କହିଦେଲେ ପଟକି ମା ଧର ନବ। ମାକୁ ଡାକି ନଥିଲେ, ମାଠୁ ରାଗିକି ପଳେଇ ଯାଇଥିଲେ, ଛୁଆ ରାଗି ଘରୁ ପଳେଇ ଯାଉଛି, ରୁଷିଛି ଖାଇନି, ମା ଖାଇଥିବ? ସେ ଜଗିକି ଥିବ, ମୋ ଛୁଆ କୋଉଠି ରହିଲା, ତା ସାଙ୍ଗ ଘରେ ରହିଲା ନା କୁଆଡେ ପଳେଇଲା, ଖାଇନଥିବ, ଆକୁ ପଚାର, ତାକୁ ପଚାର, ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ପଚାର, ଖାଲି ବ୍ୟସ୍ତ ହଉଥିବ। ବାପା ରାଗିକି ତା ଘରୁ ତୋड़ ଦେଇଛି, ମା ଲୁଚେଇକି ନେଇକି ସାଙ୍ଗ ଘରେ ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦେଇକି ପଳେଇ ଆସିବୁନି। ଯେ ତା ସାଙ୍ଗ ଘରେ ଅଛି, ମା ଲୁଚେଇକି ନେଇକି ତାକୁ ତା ଛୁଆକୁ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଇ ପଳେଇ ଆସିଥିବ, ତା ବାପା ଜାଣିନଥିବ। ସତ ନା ମିଛ? ଏଇଟା ହଉଛି ମା, ବୁଝିହଉଛି? ତେଣୁ ଏଇ ମା କେବେ ତା ଛୁଆକୁ ଦଣ୍ଡ ଦବ? ଜମା ଦଣ୍ଡ ଦବନି ହେଲା। ଏଇ ମା ସବୁବେଳେ ସୁରକ୍ଷିତ କରିକି ରଖେ ଆମକୁ ସବୁବେଳେ। କେତେଟା ସତ ଘଟଣା ମୁଁ କହୁଛି, ଏ ମା କଣ କରିପାରନ୍ତି ବୁଝିଗଲା। ଥରେ ଜଣେ ଲୋକ ଭାରି ବ୍ୟସ୍ତ ହେଇଥାଏ। ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଲି ତମ ଘରେ ଗୋଟେ ପାଠ ଚକ୍ର କର। ନା ପାଠଚକ୍ର କରିବିନି। ପାଠଚକ୍ର କର। ତାର ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଛୁଆ ଅଛି, ତାର ହାର୍ଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଲା, ଗୋଟେ ପାଠଚକ୍ର କର। ନା ପାଠଚକ୍ର କରିବିନି। ତାଙ୍କ ଘରର ଜଣେ ପଣ୍ଡିଚେରୀ ଅଛି, ତାଙ୍କରି ଫ୍ୟାମିଲି। ସିଏ ମତେ ବାରମ୍ବାର କହନ୍ତି ଆମ ଘରେ ଗୋଟେ ଏତେ ଓଡିଶାରେ ଯାଇ ପାଠଚକ୍ର କରୁଛ, ଆମ ଘର ଗୋଟେ ଖୋଲି ପାରୁନ ନା? ମୁଁ ତମ ଘର ଲୋକ ତ ବାରମ୍ବାର କହୁଛି, ସେ ରାଜି ହଉନାହାନ୍ତି, ଆଉ ମୁଁ କଣ କରିବି? ସବୁବେଳେ କହୁଛି। ଯେହେତୁ ଛୋଟିଆ ଛୁଆଟିଏ ଜନ୍ମ ହେଇଛି, 3-4 ବର୍ଷର ହେଇଥାଏ, ତାର ହାର୍ଟର ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ। ତେଣୁ ସେ ଛୁଆର ହସ ଖୁସି ନାହିଁ, ଖେଳା ଖେଳି ନାହିଁ, ଡକ୍ଟର ମନା କରିଦେଇଛି। ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ି କରିବନି, କିଛି କରିବନି, କେଞ୍ଚୁଛି, ଦୌଡ଼ିଲେ ଛାତି କେଞ୍ଚୁଛି, ପ୍ରୋବ୍ଲେମ ଅଛି, ହେଟା ଗୋଟେ ଅପରେସନ ହବା ଦରକାର। ଛୋଟିଆ ଛୁଆ ବୋଲି କୌଣସି ଡାକ୍ତର ସାହସ କରୁନାହାନ୍ତି, ଖାଲି ମେଡିସିନ ଦଉଛନ୍ତି। ଏଇଭଳି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସେ ଖର୍ଚ୍ଚ କରି ସାରିଲାଣି, କିନ୍ତୁ ଭଲ ହଉନି। ମୁଁ ତାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ କହିଲି, ଠିକ ଅଛି, ମୋ ମିସେସଙ୍କର ଜନ୍ମଦିନରେ ଗୋଟେ ପାଠଚକ୍ର ଖୋଲିବା। ସେ କହିଲେଣି ଯେତେବେଳେ, ମାନେ ମୁଁ କହୁଛି ବୋଲି ତମେ କରନି, ତମେ ପ୍ରକୃତରେ ଅନୁଭବ କର। ଯଦି ତମ ଘରକୁ ମା ଆସିବେ, ତମ ଘରର ଅସୁବିଧା ଦୂର ହେଇଯିବ। ତମ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ମାଙ୍କ ପ୍ରଭାବ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଲେ ତମ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ରହିବ। ଏ ଗୋଟିଏ ଛୁଆ ପାଇଁ ତମ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ପଳେଇଛି ହେଲା। ତମ ସମସ୍ତେ କହୁଛ ସବୁ କଥା ଅଛି, ଗୋଟିଏ ଜିନିଷର ଅଭାବ ଅଛି, ଆମ ସମସ୍ତ ମନ ଦୁଃଖ। ହେଲେ ଏଇ ମାଙ୍କୁ ଆଣ, ସେ ମନ ଦୁଃଖଟା ରହିବନି। ତମ ଘରକୁ ଶାନ୍ତି ଫେରି ଆସିବ, ସୁଖ ଫେରି ଆସିବ, ତମ ଘରେ ସବୁ କିଛି ସଜାଡି ହେଇଯିବ। ତମେ ବୁଝିକିରି କର, ମୁଁ କହୁଛି ବୋଲି ତମେ କରନି। ତେଣୁ ତା ଜନ୍ମଦିନ କରିବା। ମୁଁ ତା ଜନ୍ମଦିନରେ ଯେ ପାଠଚକ୍ରଟେ ଖୋଲିଲି। ଯେତେବେଳେ ପାଠଚକ୍ରଟେ ଖୋଲିଲି, ସେଦିନ ମାଙ୍କ କୃପା ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲି। ମା କେମିତି ଚମତ୍କାର ସବୁ କରିଥାନ୍ତି, ତାକୁ ଯିଏ ଡାକିଥାଏ ତାପରେ ଯିଏ ଭରସା କରିଥାଏ, ମା କେମିତି କେମିତି ସବୁ ତାକୁ ବଦଳେଇଥାନ୍ତି, ସବୁ କଥା କହୁଥିଲି। ସେଇ ଛୁଆଟି ବସିକି ମତେ ଶୁଣୁଥାଏ, ପୁରା ଆଖି ପିଞ୍ଚା। ମୁଁ ବି ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି ତାକୁ, ସିଏ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିছে ମତେ। ପାଠଚକ୍ର ସରିଲା ପରେ ମତେ ଟାଣି ଟାଣିକା ନେଇକି ତାଙ୍କ ରୁମକୁ ଗଲା, କ୍ଲାସ ଏଇଠି ବସ। ତା ମା କହିଲା ତୁ ଏଇଠିକି ଆଣେ, ଏଇଠି ଖାଇବେ। ଆରେ ଇଏ ତ ମତେ ଚିହ୍ନି ନେଇ, ମୁଁ ସେ ଏତେ କ୍ଲୋଜ କଣ ହେଇଯାଉଛି? ମୋ ମନରେ ଭାରି ପ୍ରଶ୍ନ ହେଲା। ମତେ ସେ ଚିହ୍ନିନି, ଫାଷ୍ଟ ଦେଖା ଏଟା ତା ସହିତ ମୋର। ଅଥଚ ପାଠଚକ୍ର ସରିଲା ପରେ ସେ ମତେ ଟାଣି ଟାଣିକା ନେଇକି ତାଙ୍କ ଘର ରୁମ୍ ଭିତରକୁ ନେଉଛି, ଚେୟାରରେ ବସଉଛି, ସୋଫାରେ ବସଉଛି, ବସ। ତା ମା କହୁଛି ଏଇଠି ଆଣେ ଖାଇବା ପାଇଁ।
मुझे तू भी खाइब मुझे खाइबी दिहना खाइबा दिहना खाइलु कहला आज आम घर रही खटर शोब मुझे ना आमर बा आसछन्ते से पुणी केमी जीवे तम डर लगे सी एका कौन जापर नाई ना तुम तो आज जापर सी भी रे तुम आज रुझे ये छुआ जहाँ जिद कला ये मत चेई पर्यंत छाड़न मो पछ छाड़ूनी मो पछ छाड़ूनी मुझे ये न शोया पर्यंत मुझे सतुए तो सही परिस्थिति है ये न शोया पर्यंत जेहेतु मुझे सबू जा पार्सल सारी फेरी फेर आस सारे मुझे छुआ तो छाड़ूनी आउ तेणु मुझे आसपारूनी लेट नाइट जमी टे छुआ शोला मुझे पलि आस जेहेतु गोटे पाठ्यतर खोल देकी आसी गछटा तो लगे देना खाली बचनी पुणी टे पा जत्न दवा दरकार मुझे कली पाठ्यचर फर्म रे पकईबी नुआ नुआ प्रथम प्रथम केमी पाठ्यचर करेंगे गोटे समय ज्ञान केमती माँ केमती सजेबे कौन कौन पढ़े केमी कौन करेंगे गोटे अभ्यास पकड़ा पड़ो सी तो निजे आग्रह प्रकाश करेंगे से करेंगे से प्रकार है प्राय 3-4 मास खंडे मुझे कंटिन्यू घर गली गुरुवारिया पार्सल आक्वेंटेड हो गले मझे मझे गली आ रेगुलार गली आगु रेगुलार जाऊली तार बापा मत कहले आमर सबकि भाई ठीक गोटे भारी मन दुख कौन दुख मोर झीटा तार हार्ट प्रोब्लेम अच्छा अच्छा डॉक्टर देखे कहला लक्ष टा खर्च कर सारे कौन से उपकार नहीं लक्ष टा खर्च कर सारे कौन से उपकार नहीं मुन्ना एबे माँ तुम घर को आसवे परिवर्तन हम तुम माँ घर कार्यक्रम है पार्सल है परिवर्तन हम कहले मो झील को तुम पढ़ा मुझे एत बाटर आसिक पढ़ेवाटा संभव हेनी तापर मु बुलारिया पिला कुआड़ कुआड़ सब बुलूची छोटिया छुआ तार रेगुलार दरकार मु जमा रेगुलार हो पारि पढ़ेगा कथा कहनी कहला ना तुम ही पढ़ेब से छुआ भी कहे मुझे तुम पाखे पढ़ी क्या स्कूल छाड़ू ना सहजरे तार हार्ट प्रोब्लेम बोली मु तुम पाखे पढ़ी ता बापार इच्छा मो छुआटा के गोटे आश्रम स्कूल पढ़ता नहीं इच्छा हेल्ले तार हार्ट प्रोब्लेम अच्छी कौन कर शेष से प्रकार एक अवस्था तैयारी है मुझे कहली बांगालोर जो डॉक्टर अच्छा सी आम डिभोटी लोक आश्रम को आसती सहित जोगाजोग कर जेहेतु डिभोटी लोक से माँ को प्रभाव को डाकिकी छुआर ऑपरेशन करदे ताकर साहस हम अन्य डाक्तर साहस हेनी ये से पंडिचेरी सहित जोगाजोग कले भौणी अच्छी कहले हाँ से तो आसती मुझे जानची आमर डिपार्टमेंट को आसती मुझे जानची तापर जहाँ सौभाग्यक्रम फोन कला बेलू से डॉक्टर डिपार्टमेंट को जाइए बुलायापी कि अपूर्व जोगाजोग देखागला कथा गले डेट भी देदेले ए डेट आस छुआ को लेकिन गले छुआ को जा पूर्व मुझे कहली तमें आम सेन्टर समाधि जो अच्छी समाधि प्रणाम कर जा प्रणाम करी गले डायरेक्ट डॉक्टर पाक जीवनी आग पंडिचेरी जीव पंडिचेरी समाधि रे प्रार्थना कर से डॉक्टर पाक आसो से गले आग पंडिचेरी गले समाधि को गले समाधि ए छुआटी गोटे फूल नहीं देला जो फूलटे गोलाप फूलटे नहीं देला प्रणाम कला से कहला आम घरे समस्ते मो रोग पर व्यस्त होती मत भल कर दियो छुआ कही समाधि फूलटा देकी माँ कही से समाधि गोटे मिराकल है ता लाइफ रे तापर से आसला आसला परे गले बांगालोर बांगालोर तो बापा नहीं कि छुआ पाई माँ सांगे जाइनी डॉक्टर कहले ऑपरेशन खाली करदे आश्चर्य सांगे ता माँ ना छोटिया छुआटा ऑपरेशन करदे डॉक्टर डायरेक्ट कहते ऑपरेशन करदे माँ थे साहस
ଛୁଆ ପାଖରେ ବାପଟା ଅଛି, ମାଟା ପାଖରେ ନାହିଁ, ମା ଯାଇନି। ତେଣୁ ବାପା ପୁରା ଛାନିଆ। ମତେ ଏଠୁ ଫୋନ କଲା, ମୁଁ ବ୍ୟସ୍ତ ହନା, ତମ ପାଇଁ ସିନା ତା ମା ମାନୁସି ମା ସିନା ଯାଇନି, ଡିଭାଇନ ମଦର ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି, ଛାନିଆ କାହିଁ ହଉଛ, ରାଜି ହେଇଯାଅ। ରାଜି ହେଇଗଲେ। କୋଉ ଦିନ ଗୋଟେ ଦିନ କାଲି ପା। ମୁଁ ଠିକ ଅଛି, ତମ ଓଟି ଭିତରେ ପଶିଲେ ମତେ କହିବ, ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବି। ଓଟି ଭିତରକୁ ଛୁଆକୁ ନେଇଗଲେ। ମତେ ଫୋନ ମାରିଲା, କଣ ହେଲା? କହିଲା ଡକ୍ଟର ଓଟି ଭିତରକୁ ନେଲେଣି। ମାନେ ହଉ। ମୁଁ ଆମ ସ୍କୁଲରେ ଆମ ପ୍ରିନ୍ସିପାଲକୁ କହିଲି ଯେ ଏଇଭଳିଆ ଗୋଟେ ପରିସ୍ଥିତି, ମୁଁ ଟିକେ ଯାଉଛି ତାଙ୍କ ଘରକୁ, ଗୋଟେ ଜପ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବି ଗୋଟେ ଛୁଆର ରିକଭର ପାଇଁ। ତାପରେ ଗଲୁ ତାଙ୍କ ଘରକୁ। ମୁଁ ଦିନ ଅଧେ ନ ଖାଇଲେ ମରିବନି କି, କାହିଁକି ଖାଲିଟା ଛାନିଆ ହଉଛ ରୋଷେଇ କରିବ ବୋଲି। ରୋଷେଇ ନ କଲେ, ନ ଖାଇଲେ ଗୋଟେ ଦିନ କଣ ମରିଯିବ? ବନ୍ଦ କର ସେ ରୋଷେଇ। ଆସ ସବୁ ବସିକି ମାଙ୍କ ଫଟୋ ପାଖରେ ନାମ ଜପ କର। ତାପରେ ଆମେ ବସିଲୁ ନାମ ଜପରେ। ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଦେଲି ଓଟି ଭିତରୁ ବାହାରିଲେ ମତେ ଫୋନ କରିବ। ତାପରେ ଆମେ ଜପରୁ ଉଠିବୁ। କଣ୍ଟିନ୍ୟୁ ପୁରା ଜପ ଚାଲିଲା। 10:30 ଠାରୁ 5:40 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜପ ଚାଲିଲା। ଉଠୁନୁ କି? 5:40 ବେଳକୁ ଫୋନ ଆସିଲା, ଅପରେସନ ସକ୍ସେସ୍ ହେଲା। ଅପରେସନ ସକ୍ସେସ୍। ତାପରେ ଜପରୁ ଉଠିଲୁ। ତାର 8 ଦିନ ଖଣ୍ଡେ ପରେ ଛୁଆ ଆସିଲା। ପଚାରିଲି କୁଆଡେ ଯାଇଥିଲି କହିଲ? ପଣ୍ଡିଚେରୀ ଯାଇଥିଲି ବା ଆଗେ। କଣ ପାଇଁ? ସେଠି ଗୋଟେ ସମାଧି ଅଛି ଯେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର। ମୁଁ ତୁ ସେ ସମାଧି ଦେଖିଛୁ? କହିଲା ହଁ। କଣ କଲୁ? କହିଲା ସମାଧିରେ ମୁଁ ଗୋଟେ ଫୁଲଟେ ଦେଲି, ଦେଇକି କହିଲି ମା ମୋର ରୋଗ ପାଇଁ, ମୋ ଭିତରେ ଗୋଟେ କଣ ରୋଗ ହେଇଛି, ସେଟା ଆମ ଘରେ ସବୁବେଳେ କାନ୍ଦନ୍ତି, ମନ ଦୁଃଖ କରନ୍ତି, ତୁ ଟିକେ ଭଲ କରିଦେ। ତାପରେ କଣ ହେଲା? ସେ ସମାଧିରେ ଗୋଟେ ଲାଇଟ୍ ବାହାରିଲା, ମୋ ଛାତି ଭିତରେ ପଶିଗଲା। ତାପରେ ମୋ ବାପା ମତେ ନେଇକି ପଳେଇଲେ ବାଙ୍ଗାଲୋର। ବାଙ୍ଗାଲୋର ଯୋଉ ଡାକ୍ତର ପାଖକୁ ନେଲେ, ତାଙ୍କର ବଡ ବଡ ଫଟୋ ରଖିକି ଗୋଟେ ମାଙ୍କ ଚାମ୍ବର ବନେଇଛନ୍ତି କପଡା କରିକି। ମତେ ସେଇଠି ଷ୍ଟ୍ରେଚରରେ ଶୁଏଇ ଦେଲେ। ଷ୍ଟ୍ରେଚରଟାରେ ମୁଁ ଶୋଇଥାଏ, ଫଟୋଟିକୁ ଦେଖୁଥାଏ। ସେଠି ମତେ କହିଲେ ପ୍ରଣାମ କର। ମୁଁ ପ୍ରଣାମ କଲି। ଡାକ୍ତର ମାନେ ପ୍ରଣାମ କଲେ। ତାପରେ ମତେ ଅପରେସନ କରିବାକୁ ନେଲେ। ତାପରେ କଣ ହେଲା? କହିଲା ମା ମୋ ଗୋଡ ପାଖକୁ ଛିଡା ହେଇଥାନ୍ତି, ଡାକ୍ତର ମାନେ ଡାହାଣ ପଟେ ବାଁ ପଟେ ଥାନ୍ତି, ମା ଥାନ୍ତି ମୋ ଗୋଡ ଆଡକୁ। ଡାକ୍ତର ମାନଙ୍କୁ ସେ ବତଉଥାନ୍ତି, ଯୋଉ ଡାକ୍ତରକୁ ଯୋଉ କଥା ବତଉଥାନ୍ତି, ଡାକ୍ତର ମାନେ ସେଇ କଥା କରୁଥାନ୍ତି। ମୋ ଛାତିଟାକୁ ଚିରି ଦେଲେ, ଛୁରୀଟାରେ ଚିରି ଦେଲେ, ବାହାରକୁ ବାହାର କରି ଆଣିଲେ। ତାପରେ କଣ କଣ କାଟିଦେଲେ, ସିଲେଇ ସୁଲା ଦେଲେ, ଭର୍ତ୍ତି କରିଦେଲେ। ମୁଁ ତୁ ଏଟା ସବୁ ଦେଖୁଥିଲୁ? କହିଲା ହଁ। କହିଲା ମୁଁ ଏଟା ସବୁ ଦେଖୁଥିଲି ହେଲା, ମୁଁ ଏଟା ସବୁ ଦେଖୁଥିଲି। ମା ଡାକ୍ତରକୁ ସବୁ ବତଉଥାନ୍ତି। ତାପରେ ସିଲେଇ ମାରିଦେଲେ। ମୁଁ 4 ଦିନ ରହିଲି। ତାପରେ ମତେ ନେଇ ଆସିଲେ, ମୁଁ ପଳେଇ ଆସିଲି। ଦେଖ କେମିତି କାଟି ଦେଇଛନ୍ତି କହିକି ତା ଛାତି କାଟି ଦେଇଛନ୍ତି ଯୋଉ ଜାଗାଟା ମତେ ଦେଖେଇଦେଲା, ଦେଖ ଏଇଟା କାଟି ଦେଇଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ତାହେଲେ ବଢିଆ ଆଉ, ତୁ ନା ପୁରା ଠିକ ହେଇଛୁ ଆଉ। ତାପରେ ଏବେ କଣ କରୁଛୁ? ମୁଁ ସେଇ ପଣ୍ଡିଚେରୀରେ ମତେ ଭଲ ଲାଗୁଥିଲା, ମୁଁ ସେଇଠି ପାଠ ପଢିବି ହେଲା। ଚିନ୍ତା କଲା ମତେ ସେ ପଣ୍ଡିଚେରୀଟା ଭଲ ଲାଗୁଥିଲା, ମୁଁ ସେଇଠି ପାଠ ପଢିବି। ମୁଁ ତା ପାଇଁ ସମାଧିରେ ପ୍ରାର୍ଥନା ଡେଲି କରେ, ଡେଲି ହେଲା। କାରଣ ତା ବାପାର ଇଚ୍ଛା, ତା ମାର ଇଚ୍ଛା, ତା ଜେଜେର ଇଚ୍ଛା, ତା ଜେଜେମା ସମସ୍ତଙ୍କର ଇଚ୍ଛା ଛୁଆଟା ଆମର ପଣ୍ଡିଚେରୀରେ ପାଠ ପଢୁ। କିନ୍ତୁ ସୁଯୋଗ ମିଳୁନି। ତା ବାପା ପଇସାର ଅଭାବ ନାହିଁ। ସେ ମତେ କହୁଛି ଆଉ ଯଦି ସେ ସମାଧିରେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ, ହୁଏତ ମା ତାର ପ୍ରାର୍ଥନା ମଞ୍ଜୁର କରିବେ। ମତେ କହୁଛି ଭାଇ ଆପଣ ପଢେଇଲେ ସେ ଛୁଆଟା ମୋର ପଣ୍ଡିଚେରୀରେ ପାଇବ ପାଠ ପଢେଇବା ସୁଯୋଗ। ଯେତେ ଟଙ୍କା ନେବେ ନିଅନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ମୋ ଛୁଆକୁ ଆପଣ ହିଁ ପଢେଇବେ। ମୁଁ ପଢେଇଲି, ପଣ୍ଡିଚେରୀରେ ଚାନ୍ସ ପାଇଲା ହେଲା। ଏବେ ସେ ଛୁଆ ପଣ୍ଡିଚେରୀରେ ଅଛି। ଏବେ ସେ ଛୁଆ ପଣ୍ଡିଚେରୀରେ ଅଛି, ତାର ସରିଗଲାଣି, ନଲେଜ ସରିଗଲାଣି। ତାପରେ ବି ଅଛି ସେ ପଣ୍ଡିଚେରୀରେ, ଘର ନେଇକି ରହିଛନ୍ତି, ତା ମା ବାପା ସବୁ ରହିଛନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆସେ ସେ ଛୁଆଟି ଆମ ଘର ଆଡେ ଆସେ ହେଲା, କାରଣ ତା ଛୁଆ ଦିନଠୁ ମୁଁ ତାକୁ ଗାଇଡ କରିଛି ହେଲା, ସେ କେ ମତେ ଭୁଲି ପାରେନି। ତ ଏଇ ଯୋଉ ଅନୁଭବ କଲା ମାଙ୍କ ପ୍ରେଜେନ୍ସ,
माँ को उपस्थिति अनुभव कला एटा कौन छोटिया कथा हैं ता बापार पैसा रहा कोटिपति से फॉरेन से तार ट्रेड्स व्यवसाय कोटी कोटी टंका ता बापार है तो पैसार अभाव नहीं घर सुख कुआड़े गला घर काहारी मन खुशी नथिला किंतु एबे पूरा खुशी खुशी पंडित छुआ पढ़ुची तार से ऑपरेशन हो पूरा एकदम नॉर्मल किसी नहीं प्रॉब्लम किसी प्रॉब्लम नहीं तो जो माँ जदि आशीर्वाद रहिबो सब कथा संभव हो केबे हम ये कथा भाविचु केबे हम ये कथा जानी परचु केबे जाननो तेणे माँ होचन सेही भली माँ जे प्रत्येक प्रार्थना को सुनंदी नड़िया कदली फूल धूप पूजा पाइबार ये माँ ये नुह जेहेतु नड़िया कदली फूल धूपर पूजा पाइबा माँ ये नुहे ये सब आवश्यक नहीं माँ को माँ बोली डाकी पारे कि नहीं जी आदिमाता आद्याशक्ति जे सकलंकर जननी से माँ जदि कृपा करदे सबू देवादेवी कार्यशील हो क्रिया करें सी जदि कृपा न करेंगे किसी कथा संभव हेनी आम क्या नहीं डेवा तेणु मूल माँ जे सी होती आदिमाता आद्याशक्ति तांकरी कृपारे तांकरी शक्तिर प्रभाव रे ये सब किछि परिचालित हो सारा संसार परिचालित होगा तेणु मुझे माँ कृपा आम समस्ते केमती पाइबा माँ को कृपा पाइबा गोटे विनम्र अवस्था दरकार गोटे श्रद्धा दरकार गोटे भल पाइबा दरकार है जो श्रद्धा भल पाइबा अच्छी सेठी नीति नियम आवश्यक नहीं है तेणु माँ पाखे कौन से नीति नियम आवश्यक नहीं श्रद्धा दरकार भल पाइबा दरकार जे माँ को भल पाइकी डाकुची माँ बोली कहूँ माँ ताको कृपा करेंगे सुरक्षा देवे शांति भी देवे आनंद देवे सब किसी करेंगे तेणु माँ को डाकिबार ना तेणु माँ जहाँ घर रे कौन सी तुच्छ शक्ति घरे क्रिया करें नहीं घर कौन प्रभाव अलग प्रभाव कार्यकारी हो पार नहीं केवल माँ को प्रभाव से कार्यकारी हम तापर ये माँ कौन आमको बदलैया जी बदलिया को चाहे सी ए माँ को धर आम जो मनीष होचे से मनीष रोग भोगिया पड़ो दुख भोगिया पड़ो कष्ट भोगिया पड़ो आम नेक्स्ट थर को आम गोटे नुआ मनीष होसवा सी जो नुआ मनीष टी आसवे किए साहाଯ୍य करेंगे माँ करेंगे माँ कृपा कले आम आर थर जो जन्म होगी आसवा गोटे नुआ जन्म पाई आसवा नुआ मनीष होगी आसवा जार रोग न दुख न कष्ट न वार्धक्य न मरवा न आम तो जो शरीर को लेकिन आसचु से शरीर तो निश्चय नष्ट हम कि आर थर जन्म नवा ये शरीर तो निश्चय नष्ट हम मरिया निश्चय पुणी जो जन्म हवा एमती गोटे शरीर नहीं आसवा जो शरीर आउ नष्ट हम ना से कहार कृपार संभव हो ये माँ को कृपारे तेणु से माँ को कृपारे आम जीवन मधुमय हम आम जीवन सार्थक हम माँ को कृपार आम यथार्थ मनुष्यटी हवा और माँ को उद्देश्य को साकार रूप दे पारिबा सेइथिपाई ए माँ दरकार गोटे काम करवा माँ को भल पाइबा माँ को भरोसा करवा माँ को विश्वास करवा माँ को नाम जप करवा जहाँ करवा ते माँ को स्मरण करी करवा एवं सरला परे माँ को समर्पण करवा यही भली एक जीवन बंचिले जीवन आमर सुधरी जीव समस्त को बहुत बहुत धन्यवाद नमस्कार किछि बुझीगला जदि कहार किछि पचारियार अछि पचारंतु अच्छी भौणी मान भितर काले कार प्रश्न थो किछि प्रश्न अच्छी भौणी मान कहीं कहूना बुझीगला कहीं किछि कहूना हाँ ठीक है ताले आम जो माँ का आशीर्वाद रे ए कार्यक्रम कले से माँ का नाम जप करी कार्यक्रम को पाखे समर्पण करवा है सीधा ही बसवा सीधा बसवा हौ नाम जप करी शेष करवा।
Ma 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 ఓం ఆనందమయి చైతన్యమయి సత్యమయి పరమే ఓం ఆనందమయి చైతన్యమయి సత్యమయి పరమే ఓం ఆనందమయి చైతన్యమయి సత్యమయి పరమే ఓం శాంతి శాంతి శాంతి